वो वापस आ जाही का? नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो में बात करबो छत्तीसगढ़ के एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में, जेकर संगवारी हो दर्शक मन बहुत ही बेसब्री से इंतजार करत हवय। जेमा के संगवारी हो, जब भी ये मूवी थिएटर मन में रिलीज होही, तब संगवारी हो बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन करने वाला हवय। काबर कि संगवारी हो, ये मूवी है, ये छत्तीसगढ़ के एकमात्र ऐसे फिल्म है, जेला कि संगवारी हो हॉरर के कैटेगरी में बनात हवय। अउ हॉरर जैसे ये मूवी के जो टीजर हवय, वो लगत भी हवय। मैं बात करत हवं संगवारी हो फिल्म दंतेला के, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला देखे मिलही एवरग्रीन विशाल ह काली के रूप में, अउ हमन ला राया डिंगोरिया देखे मिलही लक्ष्मी के रूप में, अउ वीना सेंद्रे ह दिखही गौटनिन के रूप में, अउ राज दीवान दिखही दऊ के रूप में। संगवारी हो बहुत सारा अन्य कलाकार भी हवय, जेकर बारे में आप मन ला डिटेल देबो। अउ साथ ही साथ संगवारी हो ये मूवी के बारे में पूरा डिटेल देबो आप मन ला वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आप मन बर लेके आते रहथन। फिल्म के डायरेक्शन करत हवय संगवारी हो डॉक्टर शांतनु पतनवार, अउ प्रोड्यूसर हवय संगवारी हो अरिहान फिल्म प्रोडक्शन, अउ प्रेजेंट करत हवय संगवारी हो सुनील कुमार। डीओपी में संगवारी हो हमन ला देखे मिलत हवय अनुराग निर्मलकर, अउ डायलॉग में संगवारी हो डॉक्टर शांतनु पतनवार। कास्ट के रूप में बात कर दे जाए तो संगवारी हो आप मन ला पूरा कास्ट के डिटेल बता देना चाहत हूँ। संगवारी हो एवरग्रीन विशाल, राया डिंगोरिया, ज्योत्सना ताम्रकार, शांतनु पतनवार, राज दीवान, वीना सेंद्रे, अनिल सिन्हा, अमन सागर, आलोक मिश्रा, सलीम अंसारी, मीना पतनवार, पूरन गिरी, विक्रम राज, अंजलि चौहान, जयंती मनहर अउ सत्येश शर्मा अउ बहुत सारा कलाकार। संगवारी हो राया डिंगोरिया आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, कुंडली भाग्य के जो सीरियल रिहिस हवय ओमा के काम भी कर चुके हवय मेन रूप म। तो संगवारी हो बॉलीवुड से कलाकार लेके आए हवय ये मूवी म संगवारी हो। तो देखथन एवरग्रीन विशाल अउ राया डिंगोरिया के जोड़ी कैसे लगत हवय संगवारी हो। आप मन तो टीजर ला जरूर देखे होहा, टीजर बहुत ही अच्छा खासा बन के तैयार होय संगवारी हो। जैसे कि आप मन ला बता देना चाहत हूँ, ये मूवी ला 21 जून 2024 के रिलीज करे जाने वाला रिहिस हवय, लेकिन कुछ कारणवश संगवारी हो ये मूवी के रिलीज डेट ला हटा के मूवी के रिलीज डेट ला आगे बढ़ा दिए गए हवय। अउ कब ये मूवी के रिलीज डेट ला अभी रिलीज करने वाला हवय, एकर बारे में तो अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय, लेकिन जब भी अनाउंसमेंट होही तब आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जाही, तो चैनल से बिल्कुल जुड़े रहिए। तो जैसे कि आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के जो टीजर लॉन्च करे गे रिहिस हवय, जेमा आप मन खुद साफ साफ देख सकत हव संगवारी हो कि कतका अच्छा खासा बैकग्राउंड म्यूजिक बनाए गे हवय। जैसे कि संगवारी हो आप मन जानत हव, अभी भी छत्तीसगढ़ी में एक्का दुक्का जो हॉरर जॉन के मूवी बने रिहिस हवय, ओमन सब एकदम आलतू फालतू टाइप के बने रिहिस हे, मतलब एकदम सस्ता क्वालिटी में। संगवारी हो ये मूवी में अच्छा खासा बजट लगा के संगवारी हो बीजीएम, बैकग्राउंड अउ जो मेकअप आर्टिस्ट, सब चीज़ के ऊपर में संगवारी हो पैसा खर्चा करके ये मूवी ला बनाए जात हवय। जैसे कि संगवारी हो आप मन बॉलीवुड में स्त्री मूवी देखे हवा, वो हिसाब से संगवारी हो आप मन ला ये दंतेला मूवी में कुछ खास देखे बर मिलही। बात करथन फिल्म के कहानी संगवारी हो, तो छत्तीसगढ़ के एक रहस्यमयी दंत कथा के ऊपर आधारित बलरामपुर चरचरी गांव, जहां के पानी लाल हवय, जिहां के संगवारी हो आबादी सिर्फ 150 जनसंख्या हवय। आज से करीब 100 साल पहले चरचरी के परेतिन ओमा वास करत रिहिस हवय, जे कुछ कारणवश संगवारी हो गांव म आ जथे अउ गांव वाला मन ओकर सामना कइसे करथे, ये सब चीज के बारे में देखे मिलही आप मन ला ये मूवी म। तो संगवारी हो एक एक कर पूरा गांव वाला मन से वो कइसे करके अपन बदला लेथे अउ का चीज के बदला लेथे अउ गांव वाला मन ओकर से कइसे बचथे, सब चीज के बारे म आप मन ला ताम झाम जो हवय देखे मिलही बहुत ही अच्छा खासा लाइन के थ्रू म। तो संगवारी हो फिल्म ला देखे बर आप मन कतका एक्साइटेड हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, काबर कि संगवारी हो मैं तो जब भी ये मूवी रिलीज होही तब जाहाँ अपन पूरा परिवार के साथ म। तो संगवारी हो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।